पीछे का छुपाओ तो ले दिखाओ दिखावा दिखावा देखा हो दिखावा कार्ड लिखल बस शुभ विवाह आहा तारा भाई के बियाह कार्ड देवेलू हो तब कहीं का माई के बियाह बा मामा कॉलोन भीखर मामा कॉलोन की को अरे तक हमरा बता माने चंदन जादू खड़ा पड़े उन्हीं के बोल देबे एने तक उन्हीं के बोले दे शुभ विवाह केकर बियाह केकर बियाह होता एकर माई के मौसी के लगी के बहन बेटी के हेने तक तू मुंह से बोला केकर शादी हमार नाही दादा मुंह से बोलत रू तू बियाह करता रे आ हम का करो तू 61 62 करी हो बड़ बॉयल आदमी बा बियाह करता हे कार्ड पर नाम लिखवा दे के कर शीला संग जीतन राम मांझी हाथना गिर गइल जा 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 हाथना गिर गइल ले अरे तोरा खातिर का नहीं के कइल का कइलो का नहीं के कइल तोरा खातिर का कइलो तोरे चलते बाबूजी भैंस गाय के मेला में लोग पाड़ा किन के लइले तौन पाड़ा बेच दिहली ओहो परवा सारा कहियो खड़े न भेल ओकरा लाकवा मार देले रहुए का ना कइल तोरा खातिर का कइलो हमारा शर्ट संग में आंख धकर रोल ना जाए दांत चिहार के हंसल जाला हम तो जबरदस्ती रोई ना हमार कोनो दिल नहीं की सतुर दिल हमार दिल जोन जनी तुरल ली का ना कइल तोरा खातिर का कइलो बाबूजी वो गाड़ी ले तौन गाड़ी बेच दिया वो 5 साल पर दुआरे पर पड़ रहे कबाड़ी हो गए का ना कोई नहीं तोरा खातिर का कइलो तोरा चलते 5 कट्ठा खेत बिकाइल हमरा वो नहर के रार पर रहे आवत रहे बाढ़ तो डूब डाब जात रहे का ना कोई नहीं तोरा खातिर का कइलो का ना की कोई तोरा खातिर का ना कइलो का ना कोई तोरे चलते अपन बाबूजी के लंगोटा बेच देलन है ना हमारा बाबूजी के लंगोटा के बारे में कैसे जानता हो हम तो हर बाबूजी लंगोटिया यार रही जा पूछ ली हो अरे एकरा और बड़े के हमरा और बता दे ना तारा दे नहीं कर हम अपना और से बन प्रेमी दू तरीका के होला कौन कौन ई सच्चाई बात है एगो मर्द प्रेमी होले से हां एगो मौगा हवा होले से हां मर्द रही तो कहि कि ना रहबे ना रहबे जइबे जइबे जाता तो हट छोड़ जो आज के बाद ताकब ना तोरा पर हां हमारा भी गोली बंदूक नहीं खे हां हम लौरे पर मुआ दे हम हो टिकी वाला बंदूक से इनका मार के मुआ देब लेकिन जो मौगा हवा होले से हां जोना के दिन भी आवता हां जाड़ा बा हां सुसुक सुसुक रजैया में घुस के हां औ सुसुक सुसुक रहिए सब कि जाता जातर आवा हेने बैठ आवा न बैठ दाना गोड़वा दबा दे दाना तन का गोड़वा दबा दे तो चल जाइए दाना मौगा हवा मौगा दाना हाथवा दबा दे दाना तने हाथवा दबा दे तो चल जाइए दाना अंगुड़िया पड़का दे दाना तने अंगुरिया पड़का दे आवा न ढीलिया हेर दे दाना तने ढीलिया हेर दे तो चल जाइए आवा न माथवा गोदे आओ न माथवा को दे हम दाना ऐसे याद खाली मामा कहता गंदा गंदा बात करता बदमाश कहीं का देखिए कार्यक्रम के मतलब एंटरटेनमेंट है और गाना बजाना है मजा आवत हो के बस उतने काफी बा आनंद आवत नु माने सब कलाकार से खुश बानी सबे नु वाह बन रही जाए गाना के बोल एक से कहे कोड दिखाओ बाबू कि तेरे नाल सोड़िए जे दगा में कमावा बदमाश छोटा तरह का नियल कर मैं मर जावा हो
नीरव कर मैं मर जावा। एगो बहुत पुरान कलाकार रिंकू भैया एगो गाना गौले का हो अपन गायकी के अंतिम स्टेज पर हम ए मंच पर बानी सच्चाई बोलत है का गौले का हो कि सुन पगली रे पागल कहे ना जमाना कि लगता कि मर जाई हर नाता मगूर खाई लोगवन के सुनी सुनता ना है हाल रहे हमारे कि सुन पगली रे पागल कहेला ज़माना। रात भर हंसी मजाक भइल एगो गीत हमारा तरफ से और तनी खुल के नाचो खोल के नाच खोल के माने बस्तर खोल के नहीं कहत माने गाना खोल के नाच खोल के कूद फान के नाच लो कि हम बेवफा ना तू बेवफा हो हमनी के कैलस ना लोगवो जुदा हो कि झूठो के काहे तोहके हर कोसी जा हमरा तारा के अलगा कैलस ई चुटकी भर सिंदूर कि अरे एह में से नूरावे दोषी जा गला मत लगना तो फीलिंग खराब हो जाए हमार तनी डांस करके दिखावो भाई लोग हमार रात बजागल बा अब मान ला कि एक्टिंग तो एल्बम में सब कुछ देखता लेकिन आज डांस तो नहीं होके का ले भैया कि अरे में से नूरावे बा दोषी ये जा में से नूरावे बा दोषी ये जा हम बेवफा ना तू बेवफा हो हमनी के कैलस ना लोगवो जुदा हो झूठो के काहे तोहके आर कोसी जा चढ़तनी अरे में से नूरवे दोषी जा आगे लड़का कहता कि झूठो के क्रिया खियवलू तू हमके अरे कैसे बदल गईलू अपना सनम से झूठो के क्रिया खियवलू तू हमके कैसे बदल गईलू अपना सनम से
अरे एह में से नूरवे बा दोषी ये जा दिले भुला के कहो सारे सिकवे दिले भुला जो भी कहे जो भी कहे दिल तोड़ो के कसम खा के कहो दिल तोड़ो के कसम खा के- अरे एह में से नूरवे आगे लड़का कहता कि झूठाऊ के कई देलू हमके बात नाम हो अरे तो अपने समझवा में भइली नीलम हो अपने समझवा में भइली बदनाम हो अपने समझवा में भइली बदनाम हो राकेश तिवारी जी बघवा से हैं और इनका मन है जो आपका मन है मैं चाहूंगा कि ज्योति माही जी पूरा करेंगे क्योंकि मेरा लास्ट सॉन्ग चल रहा है मंच पे। हाँ फिर देखो नाटक ना ओवर ड्यूटी करीब अपने समझवा में कैलू बात नाम हो अपने समझवा में भइली बदनाम हो झूठों के बेच दिलू अपनो इनाम हो जोठक बेच देलो अपनो इनाम हो जोठक बेच देलो अपनो आर तब काफी होई अपा आर सोसी जा बाबू हमारा अरे एह में से नूरवे बा दोषी जा अरे एह में से नूरवे बा दोषी जा अरे एह में से नूरवे बा दोषी बना रहा अंतिम करब